जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप सब्बो झन के हमर चैनल कविता वर्मा सीजी ब्लॉग्स म। तो आज छेरछेरा हरय संगवारी हो, त सब्बो भाई बहिनी मन ला छेरछेरा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हो। आज के ब्लॉग ला मैं सुबह सुबह ही चालू कर दे हव संगवारी हो। तो ये कौन सी जगह हरे संगवारी हो? जे तालाब म हमन हूम ठंडा करे ला आथन ना, वही तालाब हरे संगवारी हो। यहाँ सुबह के नज़ारा ऐसे रहिथे। ये दे मॉर्निंग वॉक वगैरह म आथे संगवारी हो सब। यहाँ ये दे सुबह देख सकथो, ये दे सब रेंगत हे एती ओती। ये दे ये दे, अउ वहाँ मंदिर म ना अभी पूजा चलत हे संगवारी हो। ये दे शिव मंदिर हरे, सिखेश्वर नाथ, ऐसे करके मैं वीडियो बना चुके हैं मंदिर के, तभी वहाँ पूजा चलत हे संगवारी हो। ये दे देख सकथो। ए है ना संगवारी, छत्तीसगढ़ के सबसे बड़े बस स्टैंड मतलब हरे। ये भाटागांव बस स्टैंड हरे संगवारी हो। ये देख सकथो, इतना सारा बस रहिथे, बहुत ज़्यादा, और सब अलग-अलग टाइमिंग में छूटत रहिथे। ये देख। ये कंडक्टर भैया हरे संगवारी हो। और ये पूरा बस खाली है, एकदम खाली है, देख कोई भी नहीं है। बस संगवारी हो, पूरा खाली रहिस हे। बस हमन बस बैठे रहेन, कोई सवारी नहीं आए रहिस हे। जब हमन बैठेन तब ना पूरा खाली रहिस, तब हमन पहली हमी मन बैठे। गाँव में ना संगवारी हो, ये दे सब भाई मन छेरछेरा मांगे के चालू कर डरे रहिस हे। अउ सब कोई चिल्लात रहिस हे छेरछेरा, ऐसे कर करके, बीच बीच में मस्ती कर करके एमन सब कोई छेरछेरा मांगत रहिस हे संगवारी हो। देख सकत हो ये दे, यही गांव के पहचान हे। बहुत मस्ती करत रहिस सब झन, अउ मस्ती कर करके चिल्लात भी रहिस हे। बहुत भीड़ संगवारी हो, हमन गे रहे हन मेला, त देख सकत हो कतका भीड़। ये तो रास्ता बस के भीड़ संगवारी। ये जो जिहाज दिखत ना संगवारी हो, वो मंत्री जी के हरे, माननीय श्री विष्णुदेव साय जी आए रहिस हे, अउ हर साल आथे, जो मंत्री बनथे वो ह संगवारी। मंत्री आए रहिस तेकर सेती संगवारी हो मंदिर ला बंद कर दे रहिस हे, भीड़ ज्यादा हो जही, दर्शन करइया आही तो इसे करके। बहुत से पुलिस प्रशासन भी रहिस हे संगवारी हो, सब भीड़ ला कम मतलब संभाले बर। चोरी वगैरह भी बहुत होवत रहिस हे, देख सकत हो। देखा संगवारी हो, कतना बहुत ही ज्यादा बहुत ही भीड़ रहिस हे संगवारी हो। हमार मुख्यमंत्री विष्णुदेव साय भी आए हे। एक से एक दुकान लगे रहिस हे, यहाँ भी एक से एक स्टॉल लगे रहिस हे संगवारी हो। जुन्नी मेला बोले जाथे एला, मतलब जुन्नी दाई इसे करके कोई माता हवय वहाँ, ओकरे वजह से ही मेला भराथे संगवारी। और यहाँ मंत्री भी आए रहिस हे, हर साल आथे, मतलब ए साल भी आए रहिस हे। ये देख सकत हो, पूरा जहाँ भी देखो वहाँ भीड़ रहिस हे। बीच में मस्त तालाब हे संगवारी हो, वहाँ ये देख, ये जो दिखत हे वही तालाब बीच में हे, पूरा मतलब चारों तरफ मेला भराथे। बीच में देखो मस्त शिवलिंग भी बनाए गए हे। ये दे मैं दीदी, मोला पता नहीं जिसकी वीडियो बनात कि त कहाँ कहाँ हो, ऐसे कि मोला पूछत रहिस संगवारी हो। ये दे देख सकत हो संगवारी हो, यहाँ के भीड़ ला बहुत ज्यादा ही रहिस हे और ज्यादा मैं वीडियो भी नहीं बना, मोबाइल ला ज्यादा नहीं निकालत रहे संगवारी हो, त वीडियो ज्यादा नहीं बने हे।